मिया छोड़ाई देता पानी आ जैसे चूहे महुआ राजा चूहे मुरजवानी जैसे चूहे चला फिर बहुत लंबा रास्ता बा हाँ। रास्ता देखले नहीं वाली जा लंबा रास्ता बा चला धीरे धीरे चलल जा हेस काका पूछे अरे पा लगता नहीं खुश रह लोगन का हाल चाल बा बहुत बढ़िया बा गुरुजी बैठी बैठी कहाँ से आवल जाता अरे आवल जाता हो दो तवक्कलपुर से नहीं हो दो हो खिरीला खेमपुर से जाएगा बा तवक्कलपुर लखीमपुर से आवल जाता हाँ लखीमपुर से आवत तरिया मान के आ जाए कहाँ बा आ जाएगा बा तवक्कलपुर तवक्कलपुर हाँ जाएगा तवक्कलपुर वह तो लगा ही तब बा तब नहीं देखले बढ़िया तो बता लगा दिए। बहुत लाम बुझाता तब रास्ता बतावल जा हमन दू चार गांव के बाद तवक्कलपुर है ये हवे बस दुइये चार गांव के बा ये चार गांव चली बता अच्छा बता दी हाँ बता दी ए पंडित जी हाँ अरे इतना दिन से रउरे जजमानी करत तारी हम तवक्कलपुर का पता हम बतावतानी उ कुल का कर बाजार के तवक्कलपुर का पता हाँ, बताए। तो के बता देतानी बताए। तू चल जाई है तवक्कलपुर हाँ। अब फिर वही है हाँ। तो हमें ही जा मिला अब देखा ऐसा खेत हमारा है अच्छा ई सब अपने पावे ऐसा ना हमारा है तब तो खेती ठीक बा खेती ठीक बा हाँ। तो दू चार गांव के बाद तवक्कलपुर है ये है हाँ। अच्छा बतावतानी है बताओ बताए। सब माई दिया गढ़ी बापू तरकुल मीठा बेल बरहपुर नगवा नारायणपुर सिंहपुर गैया पार चौरी चौरा बाले बघाड़े हाँ हाँ ए महाराज जी हाँ? महाराज जी कई गांव के नाम बता दिली हम एक गांव के नाम पूछत तली तब कुल गांव के नौगा हम पूछत दिन भर पूछते रह कुल जाए गौवा हेले के पड़ी ना अच्छा ई कुल गौवा हेले के पड़ी अच्छा ई रहियम पड़ी हाँ रहिए अच्छा। बढ़िया को अच्छा दू चार चार किलोमीटर के बाद अच्छा। ई गौवा सजी भेटा है तो अच्छा आओ करे बतावा तो करे बदवत तवक्कलपुर है ये तवक्कलपुर तो हाँ माई बताए। दिया गढ़ी बापू तरकुल मीठा बेल बरहपुर नगवा नारायणपुर सिंहपुर गैया पार चौरी चौरा बाल बघाड़े झंगा मगरुआ बखराबाद बेलमा धरमपुर बटले बा पड़िया पहाड़ पड़ौली हेतिमपुर बाल कुआं जयसौली खैराबाद फुलवरिया बनसहिया देवता हम गोपालपुर मैनपुरवा चिलौना ये महाराज, विनायक रईसिरी अरे बाप हो बाप ए भैया अरे चलो हो टाइम हो गई बटे का हो गइलू अरे भैया तो चुप बेहोश गई ना ए बाबू ए भैया चलो हो न्योता से अरे चारी गांव औरी बहो चलो न्योता से हो ए मर्दवा कैसन आदमी हव अरे न्योता चारी गांव औरी बाट जगह और बा चारी गांव और बाट ऐसन बा ना हाँ। अब तो हम देखत तनी हुजा भइल नहीं तू अपन झोरा ओरा उठावा अब तू जा उनके सुते द भैया के लिए जाके जाए ना हो ये हमसे नहीं सुनला हम हाँ चलो अब तू सुन ल हाँ तू गाँव कवर पड़ी ओकरे बाद तवक्कलपुर पड़ी हाँ तो रईसिरी हाँ रईसिरी बड़ा हरा हाँ करजाही पचोहिया हाँ। बनकटिया खैरटिया नौगावा के सटल एकदम तवक्कलपुर ई त दूनो गए अच्छा चला लोग तब हम चल तनी अब अपने अपने घर हे आ तू हलो सुता लोग ढेर दिन पर भेटाइल रहला लोग हम खोजता रहनी कि मिला लोगन आ तू लोगन के हम सबक सिखा दे